सैया देव घर नगरिया कांवर लेके जाई बसैया देव घर नगरिया हसो हमहू दर्शन करब पानी के पगरिया हसो हमहू दर्शन करब बान्ही के पगरिया के सैया जी बुझल। फटाफट बाजार से सामान ला दी सुनिल कि भोले बाबा हई बड़ा दानी महिमा महान इनकर केतना बखानी देवघर जा जरूर सुनिल कि भोले बाबा हई बड़ा दानी महिमा महान इनकर केतना बखानी जाके बजरिया कांवर लाओ जनी भूलई ह पियरिया जाके बजरिया कांवर लाओ जनी भूलई ह पियरिया हसो हमहू दर्शन करब पानी के पगरिया हसो हमहू दर्शन करब पानी के पगरिया एहो बुझला। चारों ओर गूंजत बाटे बोल बम के नारा हर हर महादेव बाबा एक सहारा चारों ओर गूंजत बाटे बोल बम के नारा हर हर महादेव बाबा एक सहारा काजू पुजारी यीशु कहे फेरी है बाबा नजरिया काजू ने सर पवन कहे फेरी है बाबा नजरिया असो हमहू दर्शन करब बांधी के पगरिया असो हमहू दर्शन करब बांधी के पगरिया अब की हम कामर लेके जाई।